वलन तस्ततीअू अन तादिलू बैनन निसाई वलौ हरस्तुम फला तमीलू। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। वलन तस्ततीअू अन तादिलू बैनन निसाई वलौ हरस्तुम फला तमीलू कुल्लल मैल फतज़रूहा कल्मुअल्लक़ह व इन तुस्लिहू व तत्तक़ू फ़इन्नल्लाह कान गफ़ूरर रहीमा। व इन यतफ़र्रक़ा युग़निल्लाहु कुल्लन मिन सअतिही व कान अल्लाहु वासिअन हकीमा। वलिल्लाहि मा फिस समावाति व मा फिल अर्द वलक़द वस्सैना الذين أوتوا الكتاب من قبلكم وإياكم أن اتقوا الله وإن تكفروا فإن لله ما في السماوات وما في الأرض وكان الله غنيا حميدا। ولله ما في السماوات وما في الأرض وكفى بالله وكيلا। إن يشأ يذهبكم أيها الناس ويأت بآخرين وكان الله على ذلك قديرا। बस सवाल नंबर 2। अल्लज़ीन ततवफ़्फ़ाहुमुल मलाइकतु ज़ालिमी अनफुसिहिम फ़अल्क़ौस्सलम मा कुन्ना नअमल। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अल्लज़ीन ततवफ़्फ़ाहुमुल मलाइकतु ज़ालिमी अनफुसिहिम फ़अल्क़ौस्सलम मा कुन्ना नअमल मिन सूअ बला इन्नल्लाह अलीमुम बिमा कुन्तुम तअमलून। फदखुलू अब्वाब जहन्नम खालिदीन फीहा फलबिअस मथवल मुतकब्बिरीन। वक़ील लिल्लज़ीन इत्तक़ौ माज़ा अनज़ल रब्बुकुम क़ालू खैरा लिल्लज़ीन अहसनू फ़ी हाज़िहि दुन्या हसनह वलदारुल आखिरति खैर वलनिअम दारुल मुत्तक़ीन। जन्नातु अदनिन यदखुलूनहा
لهم فيها ما يشاءون كذلك يجزي الله المتقين الذين تتوفاهم الملائكة طيبين يقولون سلام عليكم ادخلوا الجنة بما كنتم تعملون هل ينظرون إلا أن تأتيهم الملائكة أو يأتي أمر ربك بس. सवाल नंबर 3 वलक़द ख़लक़ना फ़ौक़कुम सबअ तराइक़ वमा कुन्ना अनिल ख़ल्क़ि गाफ़िलीन बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम वलक़द ख़लक़ना फ़ौक़कुम सबअ तराइक़ वमा وأنزلنا من السماء ماء بقدر فأسكناه في الأرض وإنا على ذهاب به لقادرون فأنشأنا لكم جنات من نخيل وأعناب لكم فيها فواكه كثيرة ومنها تأكلون وشجرة تخرج من طور سيناء تنبت بالدهن وصبغ للآكلين وإن لكم في الأنعام لعبرة نسقيكم مما في بطونها ولكم فيها منافع كثيرة ومنها تأكلون وعليها وعلى الفلك تحملون ولقد أرسلنا نوحا إلى قومه فقال يا قوم اعبدوا الله ما لكم من إله غيره أفلا تتقون فقال الملأ الذين كفروا من قومه ما هذا إلا بشر مثلكم يريد أن يتفضل عليكم बस। फा का मखरज बताइए। फा का मखरज सनाया उलिया का किनारा और नीचे के होठ का तरी वाला हिस्सा। फ़अंशअना नून साकिन का कौन सा कायदा होगा? इफ़ा हकीकी होगा। जाइए।